আপনি দেখছেন নিউজ নাও, আমরা জানি কোনটা খবর। त्रिपुरा विधानसभा सत्र में टिप्रामौथा के मंत्री अनिमेष देबबर्मा ने एक प्रेस कॉन्फ्रेंस में कहा कि सत्र में त्रिपक्षीय समझौते की प्रगति और घुसपैठ के मुद्दे पर सरकार से जवाब मांगा जाएगा। विधानसभा सत्र में टिप्रामौथा ने अपनी स्थिति स्पष्ट की। राज्य मंत्रिमंडल में टिप्रामौथा के एकमात्र मंत्री अनिमेष देबबर्मा ने शुक्रवार को आयोजित एक प्रेस कॉन्फ्रेंस में कहा, सत्र में शॉर्ट नोटिस डिस्कशन के माध्यम से सरकार से दो महत्वपूर्ण मुद्दों पर जवाब मांगा जाएगा। पहला यह पूछा जाएगा कि सरकार ने त्रिपक्षीय समझौते को लागू करने में क्या सही किया। दूसरा, अवैध घुसपैठियों को रोकने के लिए सरकार ने क्या कदम उठाए हैं। यह सवाल भी सत्र में उठाया जाएगा। আমাদের ইস্যু থাকবে যে অনুপ্রবেশকারীদের বিরুদ্ধে সরকার কি পদক্ষেপ গ্রহণ করেছে এটা আমরা জানতে চাইব। দুই নম্বর যে বিষয়টা আমরা জানতে চেষ্টা করব সেটা হলো যে কেন্দ্রীয় সরকার, ত্রিপুরা সরকার এবং টিপ্রামথার মধ্যে যে ত্রিপাক্ষিক চুক্তিটা হলো তার বাস্তবায়নে কতটুকু অগ্রগতি হয়েছে সেটা আমরা সরকারের থেকে জানতে। हम सरकार में हैं, फिर भी हमें सरकार के कई मुद्दों की जानकारी नहीं है। एक जनप्रतिनिधि होने के नाते मैं विधानसभा में ये सवाल उठाऊंगा। यह सरकार के खिलाफ कोई रुख नहीं है, बल्कि जनता के हित में पारदर्शिता की मांग है। पिछड़े टिप्रा समुदाय के अधिकारों के मुद्दे पर यह पहल की गई है, मंत्री अनिमेष देबबर्मा ने कहा। মন্ত্রিসভার সদস্যে একজন ক্যাবিনেট মিনিস্টার তার সরকারের ছোট্ট একটা অংশীদার মাত্র, এবং সমগ্র সরকার বলতে মাননীয় মুখ্যমন্ত্রী, স্বরাষ্ট্রমন্ত্রী, রুরাল ডেভেলপমেন্ট মিনিস্টার, হেলথ মিনিস্টার, পঞ্চায়েত মিনিস্টার, এডুকেশন মিনিস্টার, নানা যে বিষয়গুলো এগুলো কিন্তু টিপ্রামথার মন্ত্রীর পক্ষে এই উত্তরগুলো দেওয়া সম্ভব না। আমরা আমাদের এমএলএরা, আমাদের লেজিসলেটিভ পার্টি আমরা ঠিক একটা সিদ্ধান্ত আমরা নিয়েছি, সরকারে থাকব, সরকারের হয়ে কাজ করব, কিন্তু জনগণের প্রশ্ন আমরা একই সাথে তুলব। তো আপনাদের দেখেছি এই কারণে যা আপনাদের মাধ্যমে রাজ্যের মানুষের জানতে হবে যে টিপ্রামথা কি বলতে চাইবে এই চলতি অধিবেশন। विधानसभा जनता के हितों की रक्षा का एक मंच है, जहां महत्वपूर्ण मुद्दों पर पारदर्शी चर्चा होनी चाहिए, न कि टकराव। मंत्री अनिमेष देबबर्मा ने आज एक संवाददाता सम्मेलन में कहा। राज्य कैबिनेट में टिप्रामौथा के मंत्री अनिमेष देबबर्मा ने आंकड़ों पर अपनी निराशा व्यक्त की। ब्यूरो रिपोर्ट, न्यूज नाउ।